सेवालाल भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। परम पूज्य फुलसिंग महाराज की जय। महंत बाबू सिंग महाराज की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। जगदंबेरी वेळा सबो। मूळ मायारी वेळा सबो। बोलू याडी तारी। आज यार दास बोलो माता रे घट बोलो। वाह। कळसे वाळे री वेळा सबो। यार दास बोलो। यार दास बोलू मारे राम राय। गुरु मारो राजी हो। पडरेच देवी देवतान। आगरे बडो। खोल द कवाडी तारे मर्यामा, भगत हुबे दरबार। याव खोल द कवाडी तारे मर्यामा, भगत हुबे दरबार। खोल द कवाडी तारे मर्यामा, भगत हुबे दरबार। अन खोल घुलद गवाडी। धारे मर्यामा भगत उभे दरबार। ए जगत जननी विश्वमोहनी, खूब भरोसो हमारो छनी। आज सतेरी दिसाय लागी हरे भवानी, भगत उभे दरबार। ए खोलद गवाडी। धारे मर्यामा भगत उभे दरबार। आज ज्ञानेरो चढगो पारा। आज सामळेनी कोई सतेरो नंगारा। नाच कूद चालरी छ दंडारे भवानी, भगत उभे दरबार। अन खोलद गवाडी। धारे मर्यामा भगत उभे दरबार। भजन काय को आकाश महाराज? हा, काय को? खोलद गवाडी दार मर्यामा। भक्त उभे दरबार। शिवाजी उमला राठोड। ये भजने बाहो बहुमान शिवाजी उमला राठोड, ये हमारे मामा सामुती 101 रुपया बहुमान है, धन्यवाद और सातोसात। हाँ, सुनील रामजी राठोड, रेवाळो कातरवाड़ी, ये हमारे मामा सामुती 21 रुपया बहुमान है, धन्यवाद। और सातोसात हरि पवार, कंडक्टर साहब, ये मंदिरेरो पुजारी, इंदूर सामुती सुद्धा 51 रुपया बहुमान है, धन्यवाद, धन्यवाद। और सातोसात हमारो गुरुवर है कैलासजी बापू, रेवाळो हेगड़ी तांडा, जगदंबा देवी संस्थारे पुजारी, इंदूर सामुती 51 रुपया बहुमान है, धन्यवाद। चालू विषय शुरुआत करतानी भजन काय को? हा। खोलद कवाडी दार मर्यामा। भक्त उभे दरबार। जगत जननी विश्व मोहनी। तोप भरोसो हमारो छनी। वा, वा। पण आज सत्य मनक्यार हार वेरी छ। हा, वा। अज्ञानेरो चढगो पारा। पारा। आज कोई सामळेनी सत्यरो नंगारा। नंगारा। नाच कूद चालरी दंडार मर्यामा। हा, भक्त उभे दरबार। पण मर्यामा काई करच? काई? जब जब होत है धर्म पर हानि। तब अवतार लेती उमा। हा, जना ये देशे पर अन्ना अत्याचार वेजावच। हा, वा। जना वत भगवानेरो अवतार वच। जरूर व जरूर। आजी काई के नाके? काई के? रावणारो मिटायन आहे अहंकार। जरूर। याडी सीता वेताळी कीधी बेडा पार। आज रावणारो घणो वेगो धोरे। भवानी, भगत उभे दरबार। अन खोलद कवाडी दारे मर्यामा। भगत उभे दरबार। ए दुर्योधन दुशासन कवच जानूर। याडी दुरोपता वेताळीन मारी दानासूर। भले, भले। आज बारे वीरू आत चारे मर्यामा, भगत उभे दरबार। अन खोलद कवाडी दारे मर्यामा, भगत उभे दरबार। ए सोनेरो तार माते माई टोप। याडी हीरा मोतीरी गळे माई हार। जेन लुटताणी धासरे चोरे मर्यामा, भगत उभे दरबार। अन खोलद कवाडी दारे मर्यामा, भगत उभे दरबार। हे भजने बाहो बहुमान किशन नरी राठोड ठेकेदार साहेब, इंदूर सामुती 101 रुपया बहुमान आहे। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करताणी। हा, हा, ग पड एज मावली है आजू। तारो दयाळु आयो विघ्न टाळो। आए। ए पावड पर्वत फोडो रे गाठ बाबू दे वाट। अरे जगदंबारो रूप विराट भगती आटो घाटो। राम राम। तारो मुख भरो शिव सागर, अमृत बेगा भर दो। आए। ए परसु तारो। पिये तारे राम राम गाय पुतळा। तारे मातार। जलम दिनी तोन पतिव्रता गाय तारे गाओ। राम राम। गोर बंधान करी चीज माळ घणी तोन जाळो। आए। ए रामराया अंबर कर गो काया धने धने रहा। भले। अर गणराया अंबर कर गो काया धने धने। ए तारो गुण गाया रे अंबर कर गो काया धने धने। गुरु रामराया अंबर कर गो काया धने धने। ए गुरुर गुण वेदोवाली, तार गुर मानी दरसणेन लागे जन धापन दिनो बाटी। भले, भले। अब रेद जाया रे। अंबर कर गो काया धने धने। ए तारो गुण गाया रे। अंबर कर गो काया धने धने। ए बेटो रे पलंगे पर। वा, वा। पद्म पगे पर। हा। जनाती फरक पडगो गुरुर वागे म। वेद तारी जाया रे बाया। अंबर कर गो काया धने धने रा। तारो गुण गाया रे हम। अंबर कर गो काया धने धने। ए आयो तो अवतारी मार्गो फेरी, आवत सात बायोन नगरी हरी भरी। रेद तारी जाया। अंबर कर गो काया धने धने रा। ए गणराया रे। अंबर कर गो काया धने धने। ए गोकुळम सेन गोप रेद तारी जाया रे। अंबर कर गोकाया धने धने रा। ए राम राया। अंबर कर गोकाया धने धने। ए बापू जतरी नो विचार मांडो, कदी हास गद गद, कदी लोकुन भांडो। नाम तारू गाया रे। अंबर कर गोकाया धने धने रा। अरे राम राया। अंबर कर गोकाया धने धने। करताणी, ये भजने बाहो बहुमान अंबादास पवार, हमारे काका सामुती 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद। और साथोसाथ रामेश्वर महाराज रेवाळो पिपळगाव, आई मर्यामारो पुजारी, इंदूर सामुती 51 रुपया बहुमान आहे, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात करताणी परदूरो तो बाळा, ऊन वेतो तिसरो डोळा रे। परदूरो तो बाळा, ऊन वेतो तिसरो डोळा। ए परदूरो तो बाळा, ऊन वेतो तिसरो डोळा रे। पुतळीरो तो बाळा, ऊन वेतो तिसरो डोळा। ए जन्म लीधो भोव राजगडेम, सेती ऊंचो पुरो लांबो वे तेम। गोर माटीर घरना गोकुळा, ऊन वेतो तिसरो डोळा रे। परदूरो तो बाळा, ऊन वेतो तिसरो डोळा। ए थंडी बरसात तावडेम हिंडो, चार देशेर हिंडो तांडो तांडो। हिंडी आयो रे जंगल। ऊन वेतो तिसरो डोळा रे। परसुरो तो बाळा, ऊन वेतो तिसरो डोळा। ए जोगी बण कोच गुरु सारू बापू। जोगी बण कोच रो राम रावे बा। ए गोरमाटी सारू गडेन कळ दोरी अन कोनी हूँ बांधू। राम रायो। कोनी बांधू। ए वगाडो चलो गोडीले। वगाडो चले गो रो। राम रावे बा। ए भूंगो चलो गो बेटे ना बाटे कोनी।